हाई ब्रह्मरसेर जेवण माता माऊलीरो। वाह। एर माई भजन हमार केरवाडीकर महाराजेरो। वाह। हमार देवीदास महाराजेरो। वाह। आप आई नाळे न्यारी झेगो। वाह, वाह। बापूराव चतुर राठोड, राठोड साहेबे समुती माता माऊलीरे नामेती 51 रुपया पारितोषिक भगवान अंगला रेन समाळ। हा, वरे साधु सा देवीदास चतुर राठोड। ओ दोई बेटा, ओ माता माऊलीर बेटा, ओ समुती याडीर नामेती 51 51 रुपया आवच। आका आई। वाह। वाह, वाह। वाह, वाह। गोविंद भीमा पवार। उंदूर भेन छ। भेन मार माता माऊली। व्यापारी। भेनेर नामेती 51 रुपया पारितोषिक करेच भगवान ओन अंगला रेन समाळ, अंगला रेन। समाळ। हा, दासू अमृत जाधव, माता माऊलीरे नामेती। वाह। मोटो जमाई छ। हा। पण ये यात्रा पिसा पुरवडेन तो ना। जर जग विचार करो उंदूर समुती, वाह। 21 रुपया पारितोषिक आज माता माऊली सारू। वाह। एक बार प्रार्थना सद्गुरुनाथ महाराज की जय। दादा, याडीन बाप दोई चले गे, याडीन बाप दोई। चले। ए याडी चले गी रे, बाप चले गो। ओ भाई ओ। चले गी घरेरी शान, दया रे भगवान। वाह भाई वाह। याडी चले गी रे, बाप चले गो। ए। याडी चलेगी। वाह। बाप चलेगो, चलेगी घरेर शान। चलेगी। चलेगी आंगणेर शान। अरे वाह। दया रे द भगवान, दया रे द भगवान। ए सारी तीरथ, तीरथ खान। वाह भाई वाह। ऊल चलेगी उंदुरे पगलाम। ओ भाई ओ। हर घड़ी हमार शान। ए याडी चलेगी रे, बापू चलेगो। घरेर शान चली करन। वाह। रामराव धारू जाधव। बादशाह। ओ माता माऊली नामेती 51 रुपया पारितोषिक भगवान। येन हानु आजोर काढ, जाम ग्यार दकाने सामू मत लेजो। तार सामू मारो जा, तारे सामू। ए याडी चलेगी रे बाप। अरे याडी चलेगी रे बाप चलेगो, चलेगी। सरपंच भाऊ, सकल तीर्थाचे धुरे। वाह। जे का माता पितर तयाच्या सेवेसी कीर शरीर लोन कीजिए। वाह, वाह, वाह। सारी तीर्थेर खान चलेगी रे। वाह, वाह। करन उंदुर सारू, उंदुर सामू मारो जा, उंदुर सामू जा। मारो जा। आजी बेटा बापू तारे उदरी नोय। देख माता माऊलीरो ध्यान। ओ भाई ओ। फिर गिर दयारो हाथ। दया। भाई भजन सांभळ ना। निंबाबाई दासू जाधव, हे याडी मोठ बेटी, ओर सामती 20 रुपया। चिकूबाई बाबू पवार, रेवाळ जगतवाडी, दुसरी बेटी। आणि तिसरी बेटी तुळसाबाई गोपीनाथ चव्हाण, रेवाळ वनवास, ओर सामुती 20 रुपया भेटा। बोल पंढरीनाथ महाराज की जय। नंतर मंडूबाई उत्तम चव्हाण, रेवाळ जानवड। पुरुषाची एक वेळ। अरे वा। पुरुषाशी पर्वकाळ जीवनामधी जोडे एक वेळ। वा। माता पिता मरणे ते अंतिम दिवस। हाई आजेरो कार्य सवार आयेवाळो। कारण हो माता माऊलीरो ध्यान, माता माऊलीरो। ए बेन केरी जावो मोरीरो। ए 12-13 दन हेगे आपणी याडीन। वा, वा। करमेली राजवाडे मोर। ए 12-13 दन हेगे। ए करमेली पुरी भेन्या मेलीच। ओ केरी भेन केरी जो मोबी वीरान। 12-13 दन वेगे आपणी याडीन। वा, वा। करमेनी राजवाडे, करमेनी राज। ए बेन केरी जावो। माता माऊली बोली बोली मना। याडी बाप रे कतो, जर विचारे, तो जायरच काई बापडी जर माटी क्यो, बाबा, मन मार मायरेन जायरच। भास्कर भिया, मार मायरेन जायरच के जर याडी बी नरी, बाप बी नरे, माटी जर कतो जायरच काई तार मायरेन, माता माऊली आंगेत कशीन कसेन? जत्तान याडी बाप छनी, वा। वतेस थोडी मायरोत, म हानू कोनी केरो बाजेर माई नी करन। पण फरक छ, फरक। छो भेने, आणि वो दोई भाई केरी छ। वा। भिया, याडी काई बोली, याडी काई? वो दोई काईच के कोनी जना माता माऊलीन हात जोडन बोला, हात जोडन। या तू, तू बड़ी। या तू तुमडी म तोरी मजा। या म फोटू न देख बोलिए। बोले नी, बोले नी, बोले नी रे। न बोलताची ठेले। अरे वा। मौन रूप। असे प्रकारे ती माता माऊली बोलेनी। माता माऊली। पण भास्कर या काही केली वजी। वा। या म कुणासे नाम सुनो देवारेन गुरुए। ओ भाई। याडी नाम सुनो देवारेन गुरुए। असे प्रकारे वीरेन केला, तन काहीतरी कीच काही रे। वाह। एक वात केद, एक वात। याडी तू तुमडी छी, तार पेटे माईरी तोरी। हमारा ते का डोकरी। काही रे, येर घरे मुंडा गीत गाडी। ओ काही केरी, याडी ओ पिळी पिळवणेरी येले। वाह, वाह। डोकरी काही की रे? उच्चाल बदलान केला। वाह। याडी ओ ये वेलेरी तुमडी। याडी ओ ये वेलेरी तुमडी। अरे जोडी। वाह, वाह। याडी ओ एकी एलेर तुमडी छो। सरपंच काई केरी? याडी ओ तटकन तुटी अमल गजावर फुटी आय। याडी ओ तटकन तुटी अमल गजावर फुटी आय। बोल, बोल। एक याडी छो बेटी छो। वाह। तटकन तुटियो, मलक जान फुटियो। वाह, वाह। याडी एक एक तांडेर माई तम जावाळी छेनी। हा, हा। जे भगवान शेर लख मेलो छ। वाह। जुन जुन तम परदेशेम जायो। परदेशेमा जायो। कारण शेवटेरी विनंती रो दोना। अरे जोडी। आगारू, आगारू। ए मेरे फुलेरी माळा रो तोना। अरे जोडी वा। ओ फुले पडिया आसन। ए माता मेरी विनंती रो तोना। अरे जोडी वा। ये बेटे जे पाटो यारे, अरे आए। करविली तशी केली कटकट, वाकडे केली प्रभु जाणे। आता माता माऊली सेवा ही तुम्हारा आशीर्वाद देती, साधू संतेर आशीर्वाद देती, हमारा नगर निवासीर आशीर्वाद देती। जय सेवालाल, जय। पारितोषिक करो। हेलो। मोतीराम गुरुसर भगवान प्रार्थना करू तू। वा वा। छुट्टी करने दिया। सांभळो, भजन करता, भजन। माय बाप केवळ काशी। माय बाप केवळ काशी रे। माय बाप केवळ काशी। माय बाप केवळ काशी रे। माय बाप केवळ काशी। माय बाप केवळ काशी। याडी बाप कोण छ भाऊ? काशी। माय बाप केवळ काशी। याडी हो जेन याडी बाप छेनी, कती जायेर गरज। तेने न जावे तीर्थासी। तेने न जावे तीर्थासी। माय बाप केवळ काशी। माय बाप केवळ काशी। याडी बाप कती मंदिरेम जायेर गरज छेनी, तीर्थेम जायेर गरज छेनी, पण कु ऐसा होई रे सावधान। सावध व्हा जा, वाटे तो गतिरोध के, गाडी सांभाळून चलवा केला। गतिरोध के गाडी जरा हलली रे मर्दा। कडे माईर तीन मनका ढिले गे। कडे माईर तीन मनका ढिले गे, 6 महिना शेक रेता, 6 महिना। ऐसा होई। तो अशा प्रकारे ऐसा होई सावधान। हृदय धरी नारायण। हृदय धरी नारायण। ऐसा होई सावधान, हृदय धरी नारायण। बापेन देव समजलो, याडी लक्ष्मी समजलो। अरे वा। देखनी, आछे याडी बापेन कोई बोले जाय महाराज। सेवाच किदो माय बाप केवळ काशी बाळ श्रावण। वा। पण एक ज्योतिष को भास्कर भिया। वा। कोण केला गो तीन धाम करन दिया रे। ये डोकरी डोकरी आची आकी जात, आची आकी। बापू, बोले तैसे चाले न त्याची वंदावी पाऊले. काही किलो डोली सजारो। वा। अन आडो लकडा, एक पालडारा मोठ डोली, एकडी मोठो सादळा, एकडी मोठ अन ओरडी बणान। कसे सजा? इमा अनुदान आवे तो 1 रुपया देईन रे डोकरी डोकरा। कोनी, कोनी, अगर डोकरी डोकरा देईन जा रे। डोकरी डोकरा कळो था द्याव। भार मत सो, हा? तमार तम कवाडे लगाडन हुशारी छो, येळ खर्च येळ। वसे भी नहीं रे, ले जान काई काई ले जाओ तुम क्या? तना वणून केला गो बाबा, आपणे तीर्थेन जायेर, तीर्थेन। बेटा, कु जायेर केला गो, तुमने मले जाऊन तुम पाडू तू, धड्डा कड्डा मनक्या, एकाद बार मनक्या रिशे मावत होते नी, दकाळू काय याडी रो तू, दकाळू काय याडी रो? गाला खांदेप करत नी भाऊ, गाला केपर मेलत मनक्या? माथेप मेलत। ऊ खांदेप लिदो, खांदेप। ए खांदेप गाला वजाबे डोला। याडी केलाग बेटा, दन उन्हाळेरोच रे, दन उन्हाळेरोच तडको सन। या केलागो, हानू कोनी केलागो, आपण रात रात जाया, रातोरात। याडी बापेन लेताणी वाट झालो वाट। ए जातू रे जातू परागी रात। बाळस रावणे। काई दून, आणि मनक्यान उन्हाळ्यान तरस लाग जात। बेटा, पाणी छेनी रे, पाणी लाद, पाणी द। वडेरो झाड, वडेरो झाड, भुरी पटार, वत याडी बापेर कावड झाडेती बांधो, झाडेन। अशा प्रकारे ती श्रावण बाळ निकळो आणि झाडेन बोलो, झाडेन। भुरी पटार छे, वडेलारो झाड छे। ओरे हेटे याडी बाप, हेटे मारी बाई, ए छेनी रे माई। ओरे हेटे याडी बाप, हेटे मारी बाई, ओ छेनी रे माई। हाई रेणुका माता जन्म येर भजन बोळो करण हमार शेषराव दावडो राठोड। वाह। ओ भाऊ समधी 51 रुपया पारितोषिक। भगवान आंगला रेन समाळ, आंगला रेन। भुरी पटार जय। ब्रह्मांडेरो नायक, मारी याडी बापेन दिसाई नी रे। कुण समाळेची कुज। प्रार्थना देवेन किदो भास्कर भिया। काई केरो? निर्वाणी गोविंद असे मागे पुढे। निर्वाणी गोविंद असे मागे पुढे। काहीचे साकडे पडूनी। काहीचे साकडे पडूनी। अशा प्रकारे ती भगवान समाळेवाळो तू छी रे, नानक्या मोठ्यान सांग, मनक्या काई कसं? काई करो तो गमत करो तो हानु कोनी रे। वृक्षाची पान हल्ले ज्याची सता, राहिली अंता मग कोठे? अद्या क्षणोक्षणेर माई, काळेर झपटेर माई आचे आचे मनक्या डगर जारेच। कारण फक्त एकच करो। भगवानेन केरो, म भजन लेरो कोनी, हाई तारोज कृपा, तारोज। श्रावण बाळ केरो भगवान, मार काळी मोरी दुकान लारेगी जेन समाळ येन। काळी मोरी दुकान हमारी। काळी मोरी दुकान हमारी छे। जरा दया रे तो मर्जी तमारी। भगवानेर नाम लेतो लेतो हातेम झारी लेन जारो केन। नारायण गोविंद पवार कोनी? अरे वा। मारे गुरुर नामेती 51,000 पारितोषिक। भगवान अंगला रेन समाळ। कारण येनेची पण ते चालू जाता आळंदी ले जावळो, वा। पंढरपुरे, अरे सुख दुःख ओळखेवाळो, ओर नामेती पिसा, ओर नामेती। अरे बोली री दगाने हमारे। आणि केतो वाट झालो। पण पाणी लाभेनी भास्कर भिया। वा, वा, वा। अंधारेम तळाव दिसायो, अंधारेम पाणी दिसायो। बापू, आई घणो दरियार माई पाणी दिसायो, अन पाणीरे कन चलेगो। जना राजा दशरथ सतई जेतो जेवढी आवाज आय ओवढी बाण छोडो की निकी होतो बोन लाग। अशा प्रकारे ती गुरुरे कृपाती गुरु केलागो, मार सपनेम तीन मनक्या मरगे तर केलागो, काई करू? खरोच केलागो, हनु हे जावत, पस काई करू? ये पापे माईती बचा, हनु कोनी केलागो, तू जंगलेम जो तीन पगेरू मारन लिया, विघ्न टळ जाय, विघ्न टळ जाओ। जीवन सुखी कर काया ओ भाई। मारे देवता गुरुराया। वा, वा। जीवन सुखी कर काया। जीवन सुखी कर काया। गुरुराया तारे कर पाती। वा भाई वा। पाप बेळा पुण्य रे जोरे। वा वा। मेरे सारू तेरे ना उपाया। सुखी कर काया। गुरुदेव नाम लेतो लेतो चलेगो। पाणीर माई झारी डुबायो ना भाऊ। आवाज आते बरोबर हातेरो बाण छुटो, हातेरो बाण। बापुरे, काई करिया, काई जा। एकदम सेन जाणो, एकदम सेन। आता बेटे जको सेन पामा, सेन जाणो ये मेरे दामो। आता बेटे जको सेन पामा, सेन जाणो ये मेरे दामो। आता बेटे जको सेन पामा, सेन जाणो ये मेरे दामो। आत बेटे जको से सेन जाणू ये मेरे। घडो घडी काळ वाट जो। कतरी कळावता सदा। करताणी गाव जागरा। आत बेटे जको से पामा। अशा प्रकारे सेने मेरे घडो घडी काळ वाटियाची पाहे, अजोनी किती आहे अवकाश। वा। रोज ते रोज रे, रोज ते रोज आहे। कारण सावध हे जारो, अतरा कळ जाणू की एक ना एक जण मनाते ती जाहीर जाते ती। दशरथ शब्द यदि बाण छुटगो, सरावणे लागो, राम केन जमीन पडो, राम केन जमीन। भगवान तारी लादी आवाज। येन लागी जगो गाम मारे दिया। नजर लागी रे। मनक्या मनक्या रे नी। मनक्या मनक्या। माटी जको केतेर भाई। हो। रिशेर माईती, रिशेर माई घरेती निकळ वादावादी करन। अन कानी लेमेलो हातेर। कानी लेमेलो हातेर माई, बाई केला की हमारो मालक मरजाच केन वो ओर लार लार। चुकांडी देतानी झाडे चढमेलो। झाडे पर चढमेलो, वर हेटेन जारी गडबड गडबड घबऱ्या किती नी। वा, वा, वा। ए, केवढी जारी ती के दिनो, अन उपरेती हेट उडी मार दिनो, उडी जा। अरे बाप रे, धाड दिल चलो गो। जो रिशेन समाळलो, रीस जको घरेन खागी, अक्कल दनियान खागी, अक्कल दनियान। कारण वो भगवानेर लाटीती चमकन रा, हुशारती वागेवाळेर मुश्या पुरीच। दशरथ राजा कन आयन बापो केला को तोंड बाण लागो। जना दाढी हात घालन श्रावण, वो दशरथेन बोलो, दशरथेन। केरो श्रावण समजान, मामा वाटेन मारी मान, धुंडवने माजान। बाबा। मारो मामा रे, पाणी दे दे मारे यारी बापे मेरे। मारो दयाळू पाणी दे दे मारे यारी बापे मेरे। पाणी दे दे मारे यारी बापे मेरे। श्रावण समजान मामा वाटेन मारी मान। धुनवनेम जान, मारो मामा रे, वाह। पाणी देद मारी याडी। पाणी देद मारे। दयाळू रे, पाणी देद मारे। बापू रे, काई करू केन एक हातेर माई झारी दादा, एक हातेर झारी, एक खांदे पर श्रावणेन वटायन वाट धरो, वाट। याडीर माया सरे आबालेरो पिलोणा, याडीर माया किणा करो तो खूब काई सुंदर बोलरो तो। याडी ओर मालकेन बोल, मालकेन। काई वेलारी वाते करती या परदेसेमा। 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 वाह भाई वाह। मन मान ज्ञानी रे। वाह भाई वाह। बेटा कन आय, बेटा कन आय जना केलागो। अनवळखी रस्ता छ, कतीन कती उशीर जाय। बेटा आवच, बेटा आवच। माता माऊली करो देती बोली। मारी याडी करो देती बोली। पाण्यामध्ये मासा. झोप घेतो कैसा? जावे त्याच्या वंसा. केव्हा कळेल? जो याडीर बारकी बेटी, हमारा नारायण भाऊ तर्फेती। वा। याडीर नामेती 101 रुपया दच। वात खर्च वात। माता माऊली वरे मालकेन बोली। माता माऊली कर देती होरी रो। हाळी हाळी पगलान सरी। हाळी हाळी पगलान सरी रे। अरे जोडी। बस करियो। आका आलादी आलादी पग वाज रे। मालकेन का बेटा आवगो बेटा। बेटा आवगो करन मालकेन बोल। चारी वरी हात फेर, चारी वरी हात। माता माऊली तोन पाणी पीला। पाणी लायो घरी, पाणी पीला। अरे जोडी। दशरथेन वाटो बरोबर भूल गे। कोईतरी आवगो केला का बेटा आवगो। जना तो गजब गजब। वा। झारी लंबायो, झारी द। झारी लंबायो, येल केते बरोबर। बेटा, तोन काई हेगो, तोन काई हे? हा, मारो लडका बोले। एक बार बोलनी के लागो, तोन काई हेगो? मार जीवेर सोगन सर के लागो। एक बार बोल, एक बार। काई केरी डोकरी केरी, आजेती तोन कनाई मेलानी रे, हमार तरसेती खर खर जरी मरगे बेटा, हम तोन मेलेवाळ। मन बोले सर, तोन मारे जीवडारी सोगन। बोले सर, तोन मारे जीवडारी सोगन। अरे गरीबा। काई केरी? मीठो बोले सर। माता माऊली बोला करो देवी। रिझाई काई रे बेटा बेटी। मारो केरो धरो। याडीर करुणा सामना दीपाबाई दासू जाधव। वंदूर सामती 51 रुपया का 51। संदीप नारायण जाधव। वंदूर सामती 51 51 रुपया पारितोषिक आवच। आका, मन कोई पिसा देनी, एनूर सोबत म डगर जाऊं तू। एनूर सोबत म डगर जाऊं तू। काल परमे दन डगर गो, जे मुंगे ती मुंग। फार झडपन खागे, ये जको लगी बेसन जावच। अन जरा जुरा ओवडी चोळा मोळा करन मन सो खांड दकाळच। देखनी कसो गबूर गबूर रोजी। ये। गबूर गबूर तो फासाळी करू करच। आओ, आणि इधर नगराव जावळो। आय याडी मारा वाग करन मन गस गस आंघोळी करा, मार रग रग फासाळी करू करच। मग कन्नाई बरी काढूनी दो, फक्त 3-3 रुपया दो। मत मार। मी तो बोले सरा। मी तो बोले सरा। दशरथ बोले लागो रे पुन्हा पुन्हा। तारे पाणी ना आणू कोनी पिवाय। ये खोटी धरा। मी तो बोले सरा। या भजन सांभळत फक्त एकच मिनिट टाळी मारो। बेटे बेट्या, प्यारेले सैनिकाचा लाल, लाल सेवा लाल। लाल, लाल सेवा लाल। अरे बोली। ए लाल सेवा लाल। ए लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। अरे बोलिया। सेवाभाई की सेवाभाई। जय। लोक राजी रचकस। तुम्हारो भजन सांभळले, तुम्हारो अत्यंत आभारी छूं। जय सेवालाल, जय। हाव। एवढी अजून। ये तांडेमा। एवढी गाडी तांडेमा। वा, वा। दारू पी पी रोगोई बापू येणे। हा। ई थरथर दुजेन लागो, हा। रोताई फोन लगायो। हा। वसत गत मार हेगी। वा। बापो। हा। आय, हाय, तीन काका रमरे ते। वा। ये तांडे मारो कोण तो आस लकडी लेताणी आणि चारुडी फरो। वा। आंगाडी। हा, वा। मग केन धुंडरो छी? हे भजनी आव ना। कोण बलायच बेटा, वनून धुंडरो छी, वनून। म तो घाबरत बसू। अब येत देवी आयनी मन आव जको, मन आव जको तमने आवच, तमने आव जको मन आयनी, ऊ रोयन बाई बेचारी काई वेगो याकूस। भुरी आले सते घरे आले। भुरी आले सते घरे आले। भुरी आले सते घरे आले। मग काई केरी तर? नी तो मारे अंगणिया मत आवे। नी तो मारे अंगणिया मत आवे। या कोतळो उठाले येतडू ने झाटवा। लोक मना मना रकाडे भिया। हा। वसवाच मग कोतळो सदारू काई, कोतळो सदारू काई? अब वो मारो तो अलगच के दिनो, वो अलगच के दिनो। मारो कळजो फुटगो, कळजो जा। आका? देवी अंबिका तारो नाम छे, भायान सतारी। आता थोडे छे। हा। भायान सतारी देवीरो काई? कामे। पार्वता देवी अंबिका तारो। ए पार्वता देवी। सताना की। केला म्हणून काई करूची मालक? कोणी केला बाप, तू केला मारी याडी आहे की? तू मारी याडी। साधू संत हानू के, तुका म्हणी जाण काई? तुका बायको ते नवऱ्याची माय. हे? ई खरो चीज. वो संग छोड दिनो. संग छोड दिनो, अब काई करू, अब काई? दादा, बाई बिचारी मालकेरो आधार न रे, बरो आधार कत रे? मायरेन जावं लागे, कौतरी म्हणा लागे. मायरेन जावं लागे, मायरेरो आधार. चालो जावो सासरेती मायरे. आकोस. ये 59 मायरेन जमेनी. आणि एकलीच रे, एकलीच. मालकेन केली रे. चालो जावो. चालो जावो. सती बोले लागलो रे पतीना. कर मेली मन एक दिन. नाम काका? शब्देन धार नरी तो चाल जाव, शब्देन धार नरी तो। पण आधार पाहिजे, आधार। मालकेन केला का मालक? मार बापेर घरना येतने करवेलेच रे। मन जायचं, मन। हे मालक बोल राणी समजाने। काय केलं? वत तारो अपमान। आपणेन बोलायनी, आपणेन बोलेनी। वर घर कसेन जाय? सती, तारो अपमान हे जाय, तारो अपमान। जन काई करी मालक, बना मानेरो केर घर जाणू। सती ओर मालकेनी केरी, बना मानेरो केर घर जाणू। बना मानेर जाणू केला गो भगवानेर भजनेर जाग। बना मानेर जाणू केला गो मित्रेर घर। आजो जीवला घेऊन तो। कारण हाय कपडा मार चक्र किंवा बकळ बकळ। दादा, आन बना बलायर जाणो मायरेन, मायरेन। सती पकडली ती हाऊस तो केरीच केला गो। मन जाय मन। पती आओ मारे मायरेन चाली। पती आओ मारे मायरेन चाली रो। मायरेन चाली। ई घर। पतिया घरदार तारे हवाली। हा, पतिया घरदार तारे हवाली रे। हाई घर, हाई दार केला बती दन। तारे हवाली। तारे हवाली, तारे दार। पतिया माया के मीठी मीठी बोली। या मारे माया के मीठी मीठी बोली रे। पती परमेश्वर। रामेश्वर म जाऊं छु। हा। पण ओन आंगेरो कळनी भविष्य। हा। काई हे वाळो, काई बापू केला तू जारीची वात खरच। हा। पण होटो आहे करन भरोसा। चालो जाओ सासरे। चालो जाओ। गाई गाई मायरे माझा। देखे लागी वन मार भेन। चालो। 59 बेटी। हा। कोण काई केली? हा। बदाम आणे। आज कसे नाही, आज कसे ना? कोण कनी सती? हा। तारो मालक काई कपडा पेरच घाणूच। हा। काई केली? कपडा फुगडा घालच माणूस कसोटी घालन भेटोच। कसोटी घालन। महाराज, जनावर आखीम पाणी आव, हनुमत बोलो, हनुमत। काई बोली सवांगी बोलेची रे, मारो नाव एक बापू दिसेची रे। काई बोली सवांगी बोले रे, मारो नाव एक बापू दिसेची रे। काई बोली सवांगी बोले रे, मारो नाव एक बापू दिसेची रे। येंदूर काई घरेर खारीची बाई केला हो मग। येंदूर घरेर मग खारी कोनी। आहा। अब येंदूर घरेर मग खारी कोनी केला। हा। ये मन काही न येंदूर दुसरेच घरे। हा। ये आज रेवाळी जण सवार होतो। सवार होतो जावाळी, सवार होतो। काय केला गो बापू? हा। आप काही करू केला गो। हा। बापेर चारी वडीन फर, चारी वडीन। बाप देखील ब्रह्मेर सभार माई भगवान चिंतनेर माई बेटो होतो। वा। महादेव चिंतने बेटो। आहा। चिंतने, चिंतनेची तद्रुपता। दया सावी देवरती विनी लेगी महादेव। दक्षा सामू दिटो कोनी? दक्षा सामू दिटो। मारो वत्त केला अपमान कीदोच। येन बलायची हाई भाषेत तो। आहा। बापेर दाढी हात घालन बोल, बापेर दाढी हात घालन। काई बोली सवांगी बोलेची राव। काई बोली सवांगी बोलेची घडी घडी बोल काई कठोर बनायो मन। वा, वा, वा। काई हात जोडी। काई बोली सवांगी। बाप बोलेनी, हा। से मन लोक हसरेच, वा। अपमानापेक्षा मर जाणो ठीक। अपमानापेक्षा मर जाणो। मर जाणो ठीक केला गो। दन, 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 दन अंगार महाराज। हा। ओर माई गियर धार चालू होती। चालू होती। अब गियर धार चालू होती। आहा। येतनेर माई एक रीती बनी, रीती बनी, उडीच मार दिनी, उडीच। दन रिक्षा अंगार डोमा छको, डोमा। बाई बळगी राखेरो ढगला वेगी। बाई बळगी राखेरो ढगला वेगी। उडी मारी अंगारेर माई, अंगारेम जीव दिनी, अंगारेम जीव। लोक चारी वडी देखरे, चारी वडी। भगवान काई अनार्थ हेगो, साबित लोक घबरा गे, साबित लोक। ए तू का मने बळी, तू वा यज्ञेर माई मरण भस्म एक, बळन भस्म। कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर। माझा ज्ञानेश्वर। हे कृपाळू उद्धार ओ माझा ज्ञानेश्वर। कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर। तया नमस्कार वारंवार। तया नमस्कार वारंवार। तया नमस्कार वारंवार। हा? तया नमस्कार वारंवार। टाळी वजाय भगवानेर नामेती, टाळी वजाणेर माई पुण्य छ। कारण कृपाळू उद्धार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार। कुणसी जातेरो केनी, कुणसी पंथेरो केनी, ओरो उद्धार करच। जय सेवालाल, जय सेवालाल, जय मारगोर। धन्यवाद। रे, रे, रे। नारायण मन काही जाईनी। भास्कर महाराज। फक्त 12 भास्कर महाराज कसं आलं? 12 कडी शिको। 12 कडी शिकतानी माळ घालली तर पंढरपुरे वारी। वारी करेल लागतो महाराज केला। म्हणून महाराज पदी म्हणजे म्हणून वाटो, महाराज म्हणजे काहीच बो। वा, वा। भगवानेर नाम लेला लागो खरोच। एक एक गॅमेम जाऊचू, बार बार बोलावच। बोलावच, बोलावच। शिक्षण, हा। एक वागणेरो दूध छ मारी याडियो। हा। बाल बच्चा जरा अच्छे शिके। मारे घरे। हा, आकान माळा मत घाली लगाडो, हा। हा। वो गोविंद महाराज उपकार छे। वा, वा। कारण, आछे वागो। आछे। मन बसू काही आहे नी। वा, एक बार क्या सो अभंग लूचू। अन अभंगे पर्यंत अन्न सद्गती नगर जाणो, मार याडीरो उद्धार हे जाणो। सद्गुरुनाथ महाराज की। करा रे बापानो साधन हरीचे। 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 करणी ते करू नका। करणी ते करू नका। नाथ महाराज केला गो, करा रे बापानो साधन हरीचे, जेनी करणीचे करू नका। दुष्ट करणी मत करो रे। हा। एकमेकेची कपट छोड दो। वा। तमेन काही कमी पडेवाळो। जेणे मोये जन्म यमाची यातना। जेणे मोये जन्म यमाची यातना। ऐशिया साधना करा काही। आओ, आता माऊली जायचंय। हा। यमेर धाक न लागणो। वा, वा। कधी अडचण न आणो। जेणे मोये जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही। वा, वा। साधन म्हणजे काय? भगवानेरो नाम। साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मा तत्व धरी तोची एक। वा। 500 रुपया नोट सांभाळायचा नी? हा। जो भगवानेर नाम हृदय माई रमाळो। वा। तमने मोक्ष, तमने ना? मोक्ष। एका जनार्दनी न द्यावा संशय। वा, वा। संशय बाळगोत मताई, येती काही ये, येती काही ये। हा। नारायण भाऊ, तीन चार कर्मचारी गे। हा। वा। मजाई मजाच होत। हा, मजा। पण भगवानेर कृपाती, वा, वर आशीर्वादती, वरेच। हा, वर ऊ बुद्धी देवाळ ऊ। वा। कारण वो कला सोना अधिकारी गे ब्याव। वा। भगवान जे काही करी मार माता माऊली सारू, वर सामू प्रार्थना, वरे सामू। आबा यज्ञेर वजन लेते नी? हा, बघा। यज्ञ पार पडवो करा, समजो गरीबे सामू। हा, वा। पांडवेर यज्ञ हेगो। हेगो। सारी लोक काई केरे? काई केरे? दादा, हा। पण तारे कृपाती, देवेन केरे तारे कृपाती को। वा रे वा। केला गो, हुड केला गो, एंडे केला गो। वा। कुण गच केला गो? हा। वो खळ्याम एक डोकराच केला गो, वन बलान लिया। हा। वन खरा द पच पार पडगो, पच पार। बाप रे, असो डोकरा कसोच केला गो। हा। खराणो कोनी लाखे ना, खराणो एके ना। खराणो कोनी लाखे ना। खराणो एके ना। लाखेन, खराद होय एकेन। हा। ओरकन काईच केला गो। वा। अर्जुन चलेगो अर्जुन। अरे वा। अन गडवेर माई आवडा बोलो लेटर पॅड लकन लेगो। म केला गो कृष्ण भगवानेरो बेनोई छू। वा, वा। पाच पांडवेरो भाई छू। वा। डोकरा, मारे घरेन चाल, मारे घरेन। अभिमान केरी चालो कोनी रे, डोकरा केला गो कागद दिनो। हा। पण वाचोय कोनी, बाळन फेक दिनो। वा। मोटो होईस तो तार घरे होईस, तार घरे रो। मन तार लेर विछेनी दे अपमान करणा का अर्जुनेरो। वा, वा। यज्ञ कतरा के एक केला गो। वा। एक यज्ञ करेवाळेरो मुंडो देखूनी, मुंडो। देखो। भीमेन मेले, भीम लोक अशेतच बार झाड पकड मेलो ना, आला रे डोकरा। वा, वा। हमार घरेन चाल, हमार घरेन। बडा केला गो, अतरी ताकद काढोच काई केला गो, डोकरा कने तो गोळो गाळो बिना वाडका कर देना सरी गो। फेरो तो सना ना। वा। हानो चारी वडीन फेरो, पाच पचास झाड उखडे। हा। कानपटीम लाग, बरगाडीर माई लाग, परो बुगो जेगो, वलतन पडगो, धासेन लागो जना डोकरा अस, डोकरा। जन भीम केरो। हा। काई हासे धीरा डोकरा, फुट फुट झाले मग काई। काई हासे धीरा डोकरा, फुट फुट झाले मग काई। बोल, बोल। मा केला गो बरगाडीम झाड लागे, मग पडगो छू। वा। डोकरा का हसरो, डोकरा का? हसरो। केला घोटा जो केला। वा। दी वाते केर, दी वाते। आगे। घोटा जो रे, दी वाते बोले रे। चमत्कार आहे, नमस्कार। होटो आहे बाई। डगर गो। डगर गो। जन केला गो। बारक्या सुत मुंडो करली तो मार खाल्लो। आवनी आंग बाई उभी आहे। बाई केला काय ते? ए, माटी केला, काय हो, तू नाराज का दकारो? आ, हुड आहे, पर केला गो? हा। ऊ केला गो एक यज्ञ करावं, मुंडो इथे कोणी करू केला, 1000 यज्ञ रो कोणी मांगरो? आवनी। ई काय खरो? मारी याडी। काय कर? ऊ भीमेन ओर माता माऊली ओर पत्नी बोल, पत्नी जा। कोण काही वेगो रे पती राज, आज का वेगो नाराज कोण? कोण काही वेगो रे अरे, कोण काय? हुडे केला गो पर, काय मी केरची ऊ केला, मालक मन आशीर्वाद दे केला गो। वा, वा। हो, महाराजेन लावतो, महाराजेन। भीमेर पेटेर माई पाप आवगो। हा। अर्जुनेती येई, वा। हमेती येई। आईनी। बाई ती महाराज। काहीतरी छा। काही, काही? छा। एना हानू छेनी। हा। जोरो आत्मारो प्राण भाव शुद्ध छ। हा। वन मालम। असे। बाई तुळशी झाडे कन चलेगी। चलेगी। आंगण्याम तुळशी झाड रेणो, हा? हा। आंगण्याम माई तुळशीरो झाड रेणो। झाड रेणो। हा। भगवानेन हाकारी, भगवानेन। मारे घरी आओ ग तुळस वृंदावन। मारे घरी आओ ग तुळस वृंदावन सो। अरे गोरी। काही आंगणे मारा गोरी घालू रा गोरी। पावन छ। वा, वा। आंगणे रांगोळी घालूर गोविंदा घर बुलगो। वा, वा। घर बुलगो, कुणसी गली ती गोविंदा घर। मारे आंगणे मासट घाली सांगडी। ए मारे आंगणे मासट घाली सांगडी। ए सुरत माझो जळगाव गोरी। अरे गोरी। मारा आंगणे चटक ये चांदणी। वा। जाधव साहेब। हा। मारा आंगणे मा चटक ये चांदणी, ये सुरतेम जोत जगाऊ गोविंदा घर बुलगो। वा। ये 3.5 हातेरे अंतःकरणे माईती। वा। दोन हाक मारी, आणू लागी, आणू ज। आणू हाक मारी, मालकेन केला, मालक, मार सोबत कोईतरी आव। वा, वा। बाई मनक्या एकली जमच काई रे? जमेनी, जमेनी। बाई मनक्या एकली? जमेनी। जना केला गो, आम कोई आवार छेनी। कृष्ण भगवानेन केला। वा। ए भगवान। आयची काय? मार सोबत आयची काय? मार सोबत आयची। कानडिया गोविंदा खेले। कानडिया गोविंदा खेले। कानडिया गोविंदा। हा? कानडिया गोविंदा कन्नडेरो। अरे वा। ऊ आवगो। हा। केला काई केची, मार सोबत चाल। पात्र वटान वटान हारगो केला। हारगो। कडे भाग। लोकुर पात्रे वटायरो। वा। अन ऋषी लोकुर पग भगवान गयो रे। वा, वा। वस्त भगवान काम कीधो। ऊ केला गो मन जमेनी। हा। हारगो तू माझा। वोन केला भिया, तू गाडीन चाल, म पगेती आऊ, तू पगेती। काई केला गो, जमजात केला काई? जमजात। अब? जमजात। जमजात केला गो? म गाडीन जावलो, गाडीर माई। भगवान गाडीर माई। हा, बाई, बाई? गीत लेती सारी, गीत लेती। मारे गाडियो। गाडियो, तुळसी रो पान मारे हाते। गाडियो, तुळसी रो पान मारे हाते। वा, वा। आनंदच वाटेन लागो, जेथे जातो तेथे तू माझा सांगती. वा. चालविसी हाती धरुनिया. वा. झुपडीर कन कन डगर गी, झुपडीवाळेन कळगो. कळगो. माता माऊली चली आव, माता माऊली. दरवाजेर कवाड बार बाजू कर नाको. हा. वोन बोले याडी कतेर, कोणची कतेर? महाराज केला गो मारे घरन चाल. मारे घरन चाल केला गो, केला गो हजार यज्ञेरो पुण्य पाहिजे. वा. काई केला गो? हजार कोनी? हा. लाखो यज्ञ लेलनी. लाखो यज्ञेरो पुण्य लेल. वा. लाखो यज्ञेरो पुण्य. असे प्रकारे ती, हा, ये नेमेती देयची काई केतानी ओर सोबत आवगो, ओरे सोबत। दादा खालदो। हा। हजार यज्ञेरो पुण्य द केला गो। हा। केला गो पदर मांड। हा। कोटी कोटी यज्ञ नित्य जाता नेमा। हे कोटी कोटी यज्ञ नित्य जाता नेमा। एका भगवानेर नामेर माई छ के। वा। निंबाबाई दासू राठोड जाधव, ओ भेने सामुती 21 रुपया पारितोषिक, भगवान। तुळसाबाई गोपीनाथ चव्हाण, रेवाळ गिरधरवाडी, ओंदूर सामुती 21 रुपया आवच। आंबोबाई बाबू पवार, ओ तिन्ही भेने सामुती 50 रुपया पारितोषिक माता माऊलीर नामे सारू आवच। वा, वा। नारायण थांब, मन एक बारकासो भजन बोले दी कळी को। आज कोणी रे हनुमान दर्पण लायची। एक वात छ, अरे भजन कळे सारू पुण्य लागच। वा, वा। भजन कळे सारू पुण्य लागच। तिळा तिळा पुण्य साचा पडे ते बहुधा जन्म जोडे. वा। नाम तुझे वाचेसी तुडे समागम घडो संतांचा. हा, हा। आहे, उभी हाटेर माई कथा, देवेन आवडीन देवेन। याडी होत मावकीच तमने ना जाऊ करन मालम वेरोच काई आज जल्दी। आये रोण आवगी। सवार जावायचो, सवार। दादा सुधो बजा। मारी भेन सासरे जाओ। मारी भेन मारे जाओ। मार भेन सासरेन जाव रे। अरे वा। ओरो पगला होटो। बोलले याडी मोठी बोली। तारी बेटी दोन छूट झाली। अरे भाई वा। पाणी माई माछळी फैलाव। मारी भेन सासरे जाओ। बोलले याडी मोठी बोली। वा, वा। तारी बेटी तोन छूट चाली। वा रे वा। पाणी माछळी फंदाव रे, ओरो पगला होटो। घण मोठ जंगलेर झाडी। हारणी पाडशेन छोडी। अरे भाई वा। पाडशेरो जीव घबरा। मारी भेन सासरेन। घण मोठ जंगलेर झाडी। वा, वा। हरणी पाडसेन छोडी। अरे वा। पाडसेरो जीव घबराव रे। अरे वा। ओरो पगला होटो। कारण ती शब्देमा भगवानेन प्रार्थना। हा। ओन प्रार्थना कच, ओन प्रार्थना। दादा, एक कारभार केर हातेरो जावडाई? हे कारभार? हा। ओ याडी? कोण हातेरो? ओ याडी बापेर हातेरो। याडी बापेरे। तर साधू संत केला। हा। माझ्या वडिलाची निराशी गा देवा। माझ्या वडिलाची निराशी गा देवा। ए माझ्या वडिलाची निराशी गा देवा। माझ्या वडिलाची निराशी गा देवा। तुझी चरण सेवा पांडुरंगा। आओ हो। भागुबाई गुलाब। चौथा नंबरेर बेटी वंदूर समिती याडीर नामेती 21 रुपया। छगुबाई वामन पवार, वो भेने समिती 20 रुपया। शेवंताबाई नारायण चव्हाण। भगवा, दुःख दिनोची, तू सुख करेवाळोची, भक्ता बोले नामेती पारितोषिक दच, म्हणून आधार तारोच, तारोच। माझ्या वडिलाची निराशी गा देवा। हे माझ्या वडिलाची निराशी गा देवा। तुझी चरण सेवा. भगवानेर कृपाती, याडी बापेर कृपाती। वा। तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती हो। तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती। तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती। तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती। कल्याण विषयी दया कुळा। कल्याण विषयी दया कुळा। हो, हो, हो। नारायण, याडी बापेन कुणी समाळ, याडी बाप सराप देनी। देनी। तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण विचिती तया कुळा। मार बाल बच्चान शुभ समाळ भगवान, म्हणून काही कमी न पडे द, याडी बापेरो आशीर्वाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय मार्ग। रघुनाथ महाराज यांच्या देण आहे गोदावरी। आव महाराज।